संगवारी, स्वागत है आप मन के मोर एक छोटे से मिनी ब्लॉग में। त संगवारी हो, हमन ह निकल चुके हैं, हमर यात्रा के शुरुआत हो चुके हवे और हमन जात हन घूमे बर। त फिलहाल तो हमन जनरल वाले ट्रेन में हन, काबर कि हमन ला यहाँ से बिलासपुर जाना है संगवारी हो, तेकर सेती। और हमन कहाँ जात हन, आप मन ला पूरा फुल ब्लॉग देखहू त आप मन ला जाने बर मिल जही कि, और फुल ब्लॉग हा आज शाम तक आप मन के आ जही। तब मैं अभी अपडेट कर देथंव संगवारी हो, ताकि आप मन मोर वीडियो ला देख सको, मया दुलार दे सको। और अगर आप मन ला मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब घलो कर दो संगवारी हो। और फिलहाल तो सब झन बैठे हुए, तो मैं यहाँ दिखा देत हूँ। देखो अभी सब झन ए दे बैठे हुए संगवारी हो, ए दे देख सकत हो, ए दे। और दू झन मन ओ डहन हवे संगवारी हो, तीन झन मन ह ओ तरफ हवे, काबर कि ये जगह में जगह नहीं होत रहिस, तेकर सेती हमन ह नहीं बैठे हवन। तो मैं आप मन ला बता देता हूँ कि हमन ह मस्त घूमू घूमू जात हन ए दान 2026 के सेती। और आप मन कहाँ कहाँ जात हन, कमेंट करके बताओ। लेकिन आप मन ह गेस करो कि हमन कहाँ जात हन। त जल्दी से जल्दी कमेंट करो संगवारी हो, ताकि मोर ब्लॉग आए से पहले आप मन ह कमेंट कर दो कि हमन एक्चुअल में कहाँ जात हन। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, देखो पूरा ब्लॉग ला वॉच करो। बाय बाय।